जय जोहार संगवारी हो, आज हमन पूरा चंचल मानस परिवार के टीम जात हन महामाया धाम बुचीपुर, जिहां हमर आदरणीय गुरुजी के हमर कार्यक्रम हे रामायण के। अउ हर नवरात्रि में, दोनों नवरात्रि में, चैत्र अउ अभी के जेन नवरात्रि चलत हे, अउ दोनों नवरात्रि में हमर गुरुदेव श्री रोमित कुमार ध्रुव द्वारा वहाँ महामाया धाम बुचीपुर, जेन माँ महामाया मंदिर हवय, तिहाँ दोनों नवरात्रि में कम से कम 1 घंटा वहाँ रामायण कार्यक्रम देथे। अउ अपन जियत भर वहाँ दोनों नवरात्रि म, साल के दोनों नवरात्रि म रामायण कम से कम 1 घंटा इहाँ बर समय दूहूँ करके अनाउंस करे हे। त ओकरे बर हमन आज कार्यक्रम दे बर महामाया धाम बुचीपुर जात हन, जेन महामाया मंदिर बेमेतरा जिला में स्थित हे। वहाँ जाबो अउ हमन अपन कार्यक्रम देबो। त देखो, हमन सब अभी गाड़ी म हन अउ गाड़ी म जात हन। अब आप देख सकत हो, ये हमर कोरस करिया हमर छोटे भाई गीतराम काली अउ कार्यक्रम देहन, तेकर सेती उसनिंदा हे, त सोवत हे। अउ साथ ही साथ देख सकत हो, आगे म हमर गुरुदेव श्री आदरणीय रोमित कुमार ध्रुव जी बैठे हे। उस बीच म हमर तबलाहा हमर दादाजी श्री अमर सिंह ध्रुव जी अउ तबलाहा अउ नाल वादक तिलक यादव जी अउ संग म कोरस करिया हमर बड़े भैया रूपनारायण रजक अउ मोर साथ म बगल म बैठे तेन हरे हमर भूपेंद्र ध्रुव जी अउ ये जेन हे हमर राजा यादव। त पूरा अभी मैं हूँ, हम पूरा टीम जात हन महामाया धाम बुचीपुर। अउ आप ला यहाँ के पूरा वीडियो मैं देखाहूँ कि का का हे अउ कैसे यहाँ भीड़ हे, कतना यहाँ के नज़ारा कतना सुग्घर हे। तो ये हमन पहुँच गए हन महामाया धाम बुचीपुर। देख सकत हो, गेट से हमन इंटर करत हन अउ हमर गाड़ी ह पहुँच गए महामाया धाम बुचीपुर। अब ये हमर गाड़ी रुक गए अउ अब हम सब यहाँ उतरबो अउ उतर करके फिर आगे चलबो। तो ये सब रुक गए, ओकर बाद उतरे के तैयारी करत हन। ये हमर गीतराम भाई सुत गे रिहिस हे तेन अभी उठिस हे, काहे उसनिंदा डेली के कार्यक्रम, दो दो ठो कार्यक्रम एक दिन में चलत हे, तो एकर वजह से उसनिंदा हो जाथे, तो गाड़ी में भी सो जाथे। तो देख सकते हो हमर राजा भाई कैसे करत तेला। अउ चलो अब उतरथन, उतर करके सब हमर सामान हे ओला लेके चलबो। देख सकत हो हमन सब अपन अपन व्यवस्थित के हिसाब से सामान ला धर के आगू डहर जात हन। अउ सबले आगू म हमर गुरुजी ह अपन नाती के संग म आगू डहर चल दे हे। अउ आज के कार्यक्रम म अपन नाती ला घलो लाए हे घुमाए बर, अउ संग म आए हे ओकर लड़का, जेन गाड़ी चलात रिहिस हे, ओह हमर गुरुजी के लड़का हे, मुकेश ध्रुव ओकर नाम हे। तो ये हरे हमर बोलेरो गाड़ी, जेमा हमन हमर मानस यात्रा इही गाड़ी से करथन। दूर दूर तक जहाँ भी जाथन, वहाँ इही गाड़ी में जाथन। तो चलो चलथन आगे डहर। ये बबा आवत हे। अभी हमर सब जम्मो चंचल मानस परिवार के टीम अपन अपन सामान ला धर के जावत हे। अउ एती सामने ये महामाया धाम बुचीपुर के गली हे, अउ इही डहर ले इंटर घलो होथे, एकर अलग अउ दरवाजा ओती बर हे। अउ एती बर सामने जो घर दिखत हे, वो हमर एक झन संगवारी बड़े भैया राम सनी वर्मा जी के घर हे, जिकरो बड़ सुग्घर मानस मंदिर चलथे महामाया धाम बुचीपुर करके। वो जेन गाड़ी खड़े हे उही मेर वो घर हवय। तो हमन पहली ओई घर म जाबो, घर म जाके थोड़ा से बैठ के पानी वानी पीबो, ओकर बाद फिर ओती जाके कार्यक्रम के का हाल चाल हे ओला देखबो। तो ये आगे न हमन घर म, अब ये माता राम के पैलगी जोहार भेंट करत हन। ये हरे हमर गुरुजी के लड़का, अउ संग में हे ओकर नाती। तो यहाँ चलो पानी तानी पी लेथन, फिर यहाँ अच्छा, फिर अब ये देख सकत हो, ये हरे अम्बे मानस परिवार बुचीपुर के गायिका। देखे वो मोर एक ठो वीडियो हे, जेमा मैं आदरणीय गुरुजी के रामायण के वीडियो डालथंव, मैं एकरो वीडियो डले हे। ये अपन मानस परिवार के गायिका हे, महामाया धाम बुचीपुर के गायिका हे, अउ हमर गुरुजी करा बातचीत करत हे। अउ अब चलत हन हमन मंदिर कोती बर, अउ मंदिर कोती जाके देखबो अउ मंदिर के पूरा व्यूज दिखाहूँ मैं आप मन ला, घुमाहूँ पूरा महामाया मंदिर के। देखो, बड़ा सुंदर गेट बनाए गे हे। अउ देख सकथव, श्रद्धालु मन कइसे सब, हमर गुरुजी ह प्रसाद पहली ला के प्रसाद झोंक दे, प्रसाद हमन ला सब झन ला देवत हे। अउ चलो अंदर कोती चलथन, भीतरी में जाके देखथन महामाया मंदिर के पूरा नज़ारा। देख सकथव सब कइसे श्रद्धालु मन घूमत हे। तो चलो चलथन, ये सामने में मंदिर हे, यहाँ जाके पहली प्रणाम कर लेथन, फिर मेन मंदिर में जाबो, जहाँ मेन महामाया मंदिर वहाँ। तो ये सब प्रणाम करते हुए अबे हमर तिलक भैया, ये हरे मंदिर के दृश्य देख सकथव आप। ये जेन मेन मंदिर हे सामने महामाया मंदिर, ओकर देख सकथव पूरा कइसे लाइन लगे हे। अब ये जो सामने दिखत हे, ये हरे मुख्य मंदिर के मेन महामाया मंदिर। देख सकथव बड़ा सुंदर अउ पूरा श्रद्धालु मन के तांता लगे हुए हे। यहाँ कभी भी आप भी आ सकथव। अभी नवरात्र के समय बड़ा सुंदर यहाँ के नज़ारा रहिथे, बहुत भीड़ भी रहिथे। देख सकथव कतेक भीड़ हे, सब फोटो वगैरह लेवत हे। यहाँ के पुजारी हे महामाया मंदिर के। आप मन ला मैं अपन चैनल के द्वारा माँ महामाया मंदिर के घर बैठे दर्शन करावत हूँ। देखव अउ दर्शन करव घर बैठे। अउ आगे कोती आप मन ला घुमाबो। पहले यहाँ प्रणाम वगैरह कर लेथन, ओकर बाद फिर आगे कोती बर चलबो। तो देख सकथव मंदिर कितना सुंदर ढंग से बने हुए हे। अउ ये हमन मंदिर के परिक्रमा करथन अउ इलेक्ट्रॉनिक जेन बाजा हे वो लगे हुए, मंदिर के चारों मुड़ा सुंदर कलाकृति बनाए गे हे देवी मन के, भगवान मन के सुंदर सुंदर। ये हमन कर परिक्रमा करत हन पूरा संगवारी सब्बो झन, चंचल मानस परिवार के टीम। अब ये फिर हमन आगे मुख्य मंदिर, ये मंदिर के परिक्रमा करे के बाद ओकर बाद फिर चलबो आगू कोती बर, जेती बर अउ बहुत सुंदर सुंदर देवी देवता चारों मुड़ा बैठाए गए हे। देख सकथव ये मंदिर के मेन हॉल हरे, अउ ये सामने अउ मंदिर हे, ओती बर जात हे हमर पूरा टीम प्रणाम करत हुए। यहाँ भी हमन चलो प्रणाम कर लेथन। ये देख सकथव कितना सुंदर लगत हे, लाइट भी मस्त कलरफुल लाइट जलत हे। अउ ये हे आगे हमर आदरणीय गुरुजी के नाती प्रणाम करत हे, सेल्फी लेवत हे हमर मुकेश अउ हमर गुरुजी के नाती हे। ये देख सकथव भक्त मन कैसे सुंदर ये माता राम ह फोटो खींचे ल कहत हे अपन। देख सकथव सुंदर सुंदर मूर्ति बैठाए गए हे। कहीं भी आप मन यहाँ घूमे ला आ सकथव। ये देख सकथव पूरा मंदिर के नज़ारा। अउ ये हमर पूरा चंचल मानस परिवार के टीम सामने बैठे हे। एती बर हमर गुरुदेव बैठे हुए हे कुर्सी में, कुर्सी लगा के। ये हमर पूरा टीम जात हन। अउ हमन अब जात हन ज्योति कलश जिहाँ हे, ओती बर ऊपर म ज्योति कलश जलत हे, जतना भी मनोकामना ज्योति सब श्रद्धालु मन जलाए हे ओती, अउ ऊपर म अउ मंदिर वगैरह हे, ओला हम गीतराम अउ राजा, हमर छोटे भाई राजा अउ मैं सब घूमे बर जात हन। अउ ऊपर कोती ला देखबो, क्योंकि हमर अउ टीम मन तो नीचे में रहिगे। मैं कहेंव चलो ऊपर ला घूम के आथन। ये कांच लगे हे, इही कमरा मन में ज्योति जलत हेवय। अउ ये ऊपर में जाके देख सकथव, दिखत हे ज्योति ह, कितना सुंदर दिखत हे। अउ एती बर देख सकथव, सुंदर सुंदर कलाकृति बने हुए हे भगवान मन के, देवी देवता मन के, सब सुंदर कलाकृति बने हुए हे। ये ऊपर के मंदिर हरे, बड़ा सुंदर ढंग ले यहाँ कलाकृति बनाए गे हे। सब श्रद्धालु यहाँ घूम घूम के जात हे, दर्शन करत हे। चलो, आगू कोती आप ला ले चलथन। अउ ऊपर में, सबले ऊपर में अब जात हन हमन। सबले ऊपर में घलो सुंदर देख सकथव, रेलिंग बनाए गे हे। एक साइड ले आए के, एक साइड ले जाए के। अउ ये हमन आ गेन सबले ऊपर म, देख सकथव ऊपर के नज़ारा। ये यहाँ सब, यहाँ भी मंदिर हे। अब ये मंदिर में प्रणाम करत हे सब झन। अब प्रणाम करे के बाद फिर चलो, फिर आगे कोती के दिखाबो आप ला। घंटी ला बजाइस हमर राजा भाई ह। अब ये देख सकथव, ओती नीचे में जेन पंडाल लगे हे, भोजनालय व्यवस्था अउ मेन मंच जहाँ कार्यक्रम होना हे, वो सब इही पंडाल कोती बने हवे। तो ये ऊपर ले दिखावत हँव मैं आप मन ला। अउ इही, अब चलो चलथन नीचे कोती बर, अउ नीचे कोती चलथन। अउ ये नीचे में घलो देख सकथव, राम लक्ष्मण, जानकी अउ हनुमान जी के मूर्ति ए मेर बीच में, जेन सीढ़ी के बीच में बनाए गे हे। अउ ये देखो ज्योति यहाँ सुंदर जलत हे, कांच लगाए गे, कांच के खिड़की। अउ एती बर अउ ज्योति कक्षा हे, एती बर मैं आप मन ला घुमात हूँ। अउ एती ले होते हुए अपन नीचे डहर चलबो अउ नीचे के बाकी ला दिखाबो। देख सकथव कतना बहुत अकन ज्योति कलश स्थापना करे गे हे, जलात हे। एकर व्यूज मैं आप मन ला दिखात हूँ। अभी अब हमन जाथन नीचे, अउ नीचे में जाके फिर अपन संगवारी मन करा फिर मिलबो। अब एकरा ले हम चलथन भोजनालय म, अउ आप ला भोजनालय कोती लेके दिखाबो कि यहाँ भोजनालय प्रसादी भंडारा, यहाँ भोजनालय के व्यवस्था हे। आप यहाँ आकर के निसंकोच भोजन प्राप्त कर सकत हो। भोजन म यहाँ प्रसादी के रूप म बनथे दाल, चावल, पूड़ी, हलवा अउ आलू अउ चना के सब्जी, जेन सब यहाँ आकर के निसंकोच प्रसाद पाथे। अउ देख सकथव हमर चंचल मानस चौराहा के पूरा टीम पहुँच गे हे, उही मन हमर आदरणीय गुरुजी घलो एमेर प्रसाद पावत हे। हमू मन चलथन अउ प्रसाद ग्रहण करथन। तो चलो देख सकथव, अउ चलो एक प्लेट महूँ उठा लेथव, ओकर बाद प्रसाद ग्रहण करे के बाद में फिर अउ आगू के आप मन ला दिखाबो वीडियो। तो प्रसाद ग्रहण करे के बाद में हमन आ गे हन अपन जेन थाली ला धोए बर, ओती लइका मन देखो थाली मन ला सब धो धो के ओती बर वापस करत जाथे। तो ये देख सकथव, ओती पीछू डहर माता मन सब पूड़ी बनाए म लगे हे। ओती भैया ह सब्जी अउ हलवा ल ओती बनाथे, अउ एती बर ओकर दे बर सब भैया मन, दो तीन झन भैया मन बैठे हे, जेन मन परोसथे ओमेर। अउ एती सब बैठ के भोजन प्राप्त करत हे, प्रसाद प्राप्त करत हे। अउ ये हमर गुरुजी। अब हम आगे हन सीधा मंच में, अउ मंच में हमर कलाकार मन, चंचल मानस परिवार के जम्मो कलाकार अपन अपन वाद्य यंत्र ला सजावत हे, अउ अनाउंसर महोदय जी अनाउंस करत हे। अउ ये रामायण कथा के वीडियो आप ला पूरा देखना होही तो मोर दिनेश धु्रुव चैनल में जा करके आप एकर पूरा आनंद ले सकत हो पूरा वीडियो के। तो चलो कार्यक्रम ला सुनथन। जेकर हाथ के तोला गोली दवा खाना हे, वो तो तीन खुराक बना के दिही तोला। अब कानो कान चेताही, तीन तीन खुराक खाबे बाबू, अब तीन दिन ले खाबे, अउ चौथइया दिन आके अपन गहिर उछिल ला बताबे, तो काय गहिर उछिल ला बताही हो? ओकर बर तो पहिली गहिर खना रही, हैं? बइगा मन करा दुश्मनी नहीं करना चाहिए। अउ मंतर ल उल्टा पढ़ दिही, त बिछी झार तरुआ चढ़ दिही। लखन सिया रामचंद्र की जय। जेकर द्वारा चरित्र प्रमाण पत्र बनथे, जेकर करा, जेकर हाथ में कागज हे, कलम हे, दवात हे, जेकर करा कानून अउ कायदा हे, हाथ जान ले उही हा फायदा में। कायदे में रहोगे तो फायदे में रहोगे। तबला में भी कायदा होथे, हैं? तो जेकर हाथ में कलम हे, तो ओकर करा दुश्मनी करके कइसे करबे? एक एक लाल स्याही खींचही हो, तोला एक गिलास पानी नहीं मिले कोनो ऑफिस में। लखन सिया रामचंद्र की जय। रसोइया करा दुश्मनी नहीं करना, मुसवा डोल डाल के दे दिही हो। हाँ? जइसने जौन बन गे भाजी को दही हलवा जलवा, सपेटे के काम। अउ गुणवान व्यक्ति से दुश्मनी नहीं करना। काबर गुणवान आदमी के, माइंडेड आदमी के, इंटेलिजेंट आदमी के दिमाग ज्यादा रहिथे, भले ओकर ताकत कम रहिथे। हर काम ल अपन दिमाग से करथे हो। अउ जेकर दिमाग कम रहिथे, हाँ, तो ओकरे ताकत तो भैंसा कस रहिथे। जेन में बइला भैंसा नहीं तीरे धरे, तेन में उही तीर देथे। हाँ, एक कोर्रा जमावे घलो किसान की देथे। ये तो सुनेव आदरणीय गुरुजी के हमर रामायण कथा। अउ ये हरे हमर बड़े भैया नारायण निषाद जी, जेन इहें के, इही बेमेतरा जिला के, अउ माँ अम्बे मानस परिवार के बड़ सुंदर नाल वादक ए, नाल वादन करथे अपन मंडली म। अउ हमन एमेर वीडियो शूटिंग करत हन रामायण के, त आप ला पूरा रामायण देखना होही त मोर चैनल दिनेश ध्रुव म जा करके आप पूरा रामायण के आनंद ले सकथो। तो अब हमन रामायण कथा समापन, हमर जेन कार्यक्रम पूरा होए के बाद में हम एदे आगे हन। अब एती आप ला मेला, जेन मेला भराए हे यहाँ, ओकर नजारा देखाथन अउ घूमथन, अउ आप मन ला घुमाथन। देखो, बड़ा सुंदर मेला भराए हे। तो चलो, आप मन ला पहली मेला घुमाथन। ए मेला म खई खजाना, चूरी फुंदरी, माला मुंदरी के सब जेन दुकान सजे हुए हे। बहुत प्रकार से नारियल, प्रसाद, हर चीज यहाँ के दुकान लगे हुए हे। तो चलो आगे की तरफ चल। अउ यहाँ सब घूमत हे, सब अपन कहीं कुछ लेवत हे, अपन अपन इच्छा के अनुसार। अउ ये सामने जो दिखत हे, वो हरे शनि मंदिर। यहाँ तो हम आज नहीं जान, काबर मैं बहुत पहले आए रहेंव एक बार, तो ये शनि मंदिर में गे रहेंव, बड़ सुंदर शनि मंदिर हे। अउ ये सब शनि मंदिर के दर्शन करके आवत हे। अउ ये आगे कोती घलो बड़ सुंदर मेला टाइप के बाजार भरा, मेला भराए हुए हे। अउ चलो देखाथन, देख सकथो कैसे सब अवैया जवैया मन एती आत जाथे। हमर आगू आगू चलत हे हमर गीतराम अउ राजा भाई अउ हमर गुरुजी के नाती। तो चलो हमन आगू म चल के कुछ ले लेथन प्रसाद वगैरह घर ले जाए बर। अउ ये मेर हमन ले लेथन अब प्रसाद घर ले जाए बर, ताकि घर ले जा सकन प्रसाद, घूमे ला आए रहन करके ओकर चिन्हा। घर में जाबो तो घूमे लगे हो, मंदिर दर्शन करे हो, कुछ नहीं लाए से झन कहे करबे, लेकिन प्रसाद हे हमर गीतराम भाई अउ राजा भाई प्रसाद लेवत हे। ये हमर गुरुजी के नाती हे, ये देवर खिनवा टंगाए हे, तेन मोला लहू कहाथे।